अस्सलाम वालेकुम नाज़रीन राजधानी टाइम प्रोग्राम सां गॾु मां आहियां गौहर गांगरो। नाज़रीन ताज़ो जेको सैलाब वारी सूरत हाल आहे सिंध ऐं बलूचिस्तान में तमामु घणी तबाही थी आहे, ख़ासि तौर ते सिंध में तबाही थी आहे। सॼे पाकिस्तान में अंग अखर आहिनि त तक़रीबन 1000 माण्हू पंहिंजी ज़िंदगी इन आफ़त में विञाए चुका आहिनि, जॾहिं त 3 करोड़ जेके माण्हू आहिनि उहो बेघर थी विया आहिनि। वज़ीर आज़म साहब अॼु सिंध जो दौरो कयो आहे, ब्रीफिंग वरिती आहे ऐं मुतासिरीन सां बि मिलियो आहे, जॾहिं त अक़वाम मुतहदा खे मदद जी अपील कई वई आहे ऐं ॿियूं जेके डोनर एजेंसीज़ आहिनि उहे बि पाकिस्तान में ईंदियूं ऐं मुतासिरीन जूं मदद कंदियूं। जेतोणीकि महकमा जेका मौसमियात आहे उन जो चवणु आहे त अॼु सिंध में हल्की हल्की बारिश आहे ऐं सुभाणे ताईं जेको बारिश जो जेको ज़ोर हुयो ऐं जेको घटि दॿाउ हो सिंध तरफ़ उहो टरी वेंदो ऐं छंछर खां पोइ आसमान साफ़ थी वेंदो ऐं जेका बरसाति आहे उहा सिंध में न हूंदी। इन मिंडी मामलनि ते अॼु असां गुफ़्तगू कंदासीं। हिन वक़्तु असांखे जॉइन कयो आहे राशिद बिलाल साहब जेको फारकास्टिंग ऑफिसर आहे मौसमियात खाते जो। अस्सलाम वालेकुम राशिद साहब। वालेकुम अस्सलाम। राशिद साहब ये बताएं कि पूरे मुल्क की तरह ख़ास तौर पे सिंध में बारिशें बहुत हुई हैं, बहुत तबाही हुई, आपने देखा सारी चीज़ें। तो आज की क्या सूरत हाल है और ये बारिश कब थमेगी और क्या टेक्निकली चीज़ें बताएं हमें। जी, इस वक्त भी शुमाल मशरकी बलूचिस्तान और सिंध के जो बलाई इलाके हैं उनमें बादल मौजूद हैं, लेकिन जो बारिश का जो सिलसिला है उसकी शिद्दत में काफ़ी हद तक कमी आ रही है। अगले 24 घंटों में कुछ मकामात पर कुछ हल्की दरमियानी बारिश हो सकती है, लेकिन मजीद ये जो आने वाले 24 से 48 घंटे हैं इसमें ये जो बारिश का सिलसिला है ये सिंध और बलूचिस्तान समेत जो जनूबी इलाके हैं मुल्क के वहाँ से ख़त्म हो जाएगा और इसकी जो शिद्दत है यहाँ से मुंतकिल होकर बलाई इलाकों में बारिशों की तवक्को होगी। तो तवक्को की जा रही है इसके हफ्ते वाले दिन से ज़्यादातर जो सिंध और बलूचिस्तान और जो जनूबी पंजाब के इलाके हैं वहाँ पर मौसम खुश्क हो जाएगा। जी अच्छा राशिद साहब ये बताएं कि ज़ाहिर है पहले भी जब बारिशें होती हैं तो जो मेट ऑफिस है वो अलर्ट भी जारी करते हैं, सूरत हाल भी बताते हैं। तो क्या ये महकमों को वो अलर्ट जारी नहीं हो सका था क्योंकि ये अचानक इतनी तबाही हो गई है? नहीं, अलर्ट तो जारी हुए थे और हमारी जो वेबसाइट है उस पर भी वो जितना भी रिकॉर्ड है कि किस दिन किस वक्त पर वो जो अलर्ट है वो जारी किया गया था। तो जितने भी अलर्ट थे जो पूरे मानसून बारिशों के सीजन में जारी किए गए थे उन सब की तफसील हमारी वेबसाइट पर मौजूद है और हर इलाके के बारे में जो जो मालूमात फराहम की गई थी वो भी मौजूद हैं। कोई भी शख्स वैसे तो हर शख्स को अपडेट रहना चाहिए, खुद उसको देखना भी चाहिए, लेकिन महकमा मौसमियात भी तमाम इदारों को ये जो मालूमात हैं ये फराहम करता रहा है और आइंदा भी करता रहेगा। लेकिन ये जो बारिशें थी ये गैर मामूली बारिशें थी, इसकी मिकदार काफ़ी ज़्यादा थी और हम जैसे ही देखते थे कि बारिशों का एक और स्पेल आ रहा है तो जितने लोग हमसे यहाँ पर रब्ता करते थे महकमा मौसमियात में कॉल करते थे तो हम उनको यही बताते थे कि मजीद बारिशें हैं और मूसलाधार बारिशें हैं, ठीक है, तो वो आने वाले वक्त के लिए तैयार हो जाएं। जी अच्छा ठीक है राशिद साहब ये बताएं कि इससे पहले भी ये हमें सोशल मीडिया पे भी देखा, अखबारात में पढ़ा कि सिंध में जो बारिश है वो अभी नहीं होगी, लेकिन बाद में पता चला कि दोबारा हेवी बारिश हो गई है। क्या ये हमारे आम नाजरीन को ये बताएंगे कि ये अचानक बारिश बनती है या जो मौजूद होती है उस हिसाब से आप अंदाज़ा लगा के हमें बताते हैं? देखें, हम मुख्तलिफ कंप्यूटर मॉडल जो होते हैं और फोरकास्टिंग मॉडल जो होते हैं ना सिर्फ पाकिस्तान में ये इस्तेमाल होते हैं बल्कि पूरी दुनिया में ये जो कंप्यूटर मॉडल हैं जो वेदर फोरकास्ट देते हैं वो इस्तेमाल किए जाते हैं। तो इसके अंदर भी बाज़ औक़ात खराबी आ जाती हैं, हमें फोरकास्ट सही नहीं मिलती, लेकिन हम यहाँ पर फोरकास्टर जो होते हैं वो अपना जो तजर्बा होता है उसको इस्तेमाल करते हुए और जो इर्द गिर्द के जो हालात होते हैं मौसमी हालात होते हैं उनको देख कर एक फोरकास्ट जनरेट करते हैं। और बारिश का जो सिलसिला 2 हिस्सों में था। एक पहला स्पेल था जुलाई में बहुत ज़्यादा बारिश हुई, उसके बाद अगस्त के अंदर भी 2 सिलसिले आए बारिशों के। तो अगस्त में जो हुआ कि एक दिन का वक्फा था सोमवार वाले दिन, उसमें भी जो सिंध के बाद इलाके हैं जैसे खैरपुर है और उसके मलिका इलाके वहाँ पर भी सोमवार को भी बारिश होती रही। दीगर इलाकों में बारिश का सिलसिला काफ़ी हद तक कम हो गया था, लेकिन हम
ہمیں معلوم تھا کہ ایک دن کی یہ شدت میں کمی ہے، اس کے بعد منگل سے دوبارہ بارشوں پہ جو شدت ہے اس میں اضافہ ہوگا، اور سندھ کے زیادہ تر علاقوں اور مشرقی بلوچستان کے علاقوں، جنوبی پنجاب کے علاقوں میں زیادہ بارشیں ہوں گی۔ تو ہم نے اس کے مطابق جو جتنے بھی متعلقہ ادارے ہیں ان کو اطلاع کر دی تھی۔ اچھا، یہ ہوا کا جو کم دباؤ ہے یا جس سبب سے بارش ہوتی ہے، تو کوئی 4 دن پہلے 5 دن پہلے ہم نے پڑھا کہ یہ جو کم دباؤ ہے وہ راجستھان انڈیا کی طرف جا رہا ہے، اب یہاں پہ بارش نہیں ہوگی، لیکن بعد میں دیکھا گیا کہ یہاں بارش ہے۔ کیا یہ ان کے ایکسپیکٹ جو ہے یا جو آپ اندازہ لگاتے ہیں، کوئی ایک پہلو ہے یا مختلف پہلو ہے جو جس سے کچھ بھی ہو سکتا ہے، آپ پریڈکشن ایک کریں ہو کچھ اور جاتا ہے؟ دیکھیں، پریڈکشن بعض اوقات غلط بھی ہو جاتی ہے، اس میں کوئی شک نہیں، لیکن زیادہ تر جو پریڈکشنز ہیں وہ بہتر ہوتی ہیں اور صحیح ہوتی ہیں۔ اور اگر کوئی کسی آنے والے وقت میں اگر کسی بھی ہنگامی صورتحال یا مشکل صورتحال کی پیشگوئی کی گئی ہے کہ زیادہ بارشیں ہوں گی یا فلانے علاقے میں فلانا موسم خطرناک ہو جائے گا، تو اس طرح کی اگر معلومات دی بھی جاتی ہیں محکمہ موسمیات کی طرف سے یا کسی اور متعلقہ ادارے کی طرف سے، تو اس کے لیے احتیاطی تدابیر کرنا ضروری ہوتی ہیں۔ عوام کو چاہیے کہ وہ احتیاطی تدابیر اختیار کریں، کیونکہ اگر احتیاط کریں گے تب اس میں بچت ہے۔ اگر کسی بھی آنے والی صورتحال کے بارے میں بتایا جاتا ہے لیکن وہ صورتحال نہیں ہوتی، ٹھیک ہے، اگر بارش بتائی گئی ہے اور بارش نہیں ہوئی، لیکن اگر لوگ تھوڑی دیر کے لیے اگر تیار ہو گئے تھے تو یہ اچھی بات ہے کہ آگے آنے والے جو مشکل وقت ہوتا ہے اس کے لیے لوگوں کو تیار رہنا چاہیے۔ تو اگر بارش آ جاتی ہے تو اگر وہ تیار تھے تو وہ ان کے جان و مال کا نقصان نہیں ہوگا۔ اگر وہ ذہنی طور پر اور جسمانی طور پر تیار نہیں ہے تو اس میں ان کا نقصان زیادہ ہوگا۔ اچھا، جب بارش کی پریڈکشن کرتے ہیں تو کتنا عرصہ پہلے آپ کو پتہ چل رہا ہے؟ کیونکہ آج کل تو سائنسی دور ہے، سیٹلائٹ کا بھی سہارا لیا جاتا ہے، تو کتنا ٹائم پہلے آپ کو پتہ چل جاتا ہے کہ اب بارش ہونی ہے؟ الرٹ جاری کرتے ہیں، جس طرح اس الرٹ کے بعد ادارے الرٹ ہو جائیں اور اقتدامات کریں، کیونکہ ہمارے ملک میں اقتدامات بہت کم ہوتے ہیں۔ جی، تقریباً 3 دن کی جو فور کاسٹ ہے وہ ہمارے پاس ہر وقت موجود ہوتی ہے، اور 7 سے 10 دن تک کا بھی جو ہمارا جو ڈیٹا ہے وہ ہمارے پاس موجود ہوتا ہے، اور معلومات ہوتی ہیں کہ آنے والے دنوں میں جو موسم ہے وہ کس رخ پہ بدلے گا، کون سے علاقے کی طرف وہ زیادہ بڑھے گا۔ تو موسم کو ہر وقت مانیٹر کیا جاتا ہے، اور جب جب اس موسم کی صورتحال میں تبدیلی آ رہی ہوتی ہے، اس ساری تبدیلی کو دیکھتے ہوئے تقریباً 3 سے 4 دن کا جو موسم ہوتا ہے وہ اس پہ انحصار کرتے ہوئے کہ وہ ویسے ہی ہو جاتا ہے، اور اس میں ایکوریسی اچھی ہوتی ہے، ویسے ہی جیسے ہمیں کمپیوٹر ماڈل بتاتے ہیں ویسے ہی ویدر ہوتا ہے، تو پھر ہم وہ جو معلومات ہیں وہ عوام تک پہنچاتے ہیں اور متعلقہ ادارے تک پہنچا دیتے ہیں۔ اچھا، اگر ہم سندھ کی بات کریں تو آج سندھ میں بارش کن کن علاقوں میں موجود ہو ہے اور کتنی بارش پڑ سکتی ہے، اور کل کی صورتحال کیا بنے گی؟ جس طرح آپ نے کہا کہ سیٹرڈے کو بارش نہیں ہوگی، کہ پورا سندھ کلیئر ہو جائے گا یا کچھ علاقوں میں وہ امکان موجود ہے؟ جی بالکل، ابھی تو زیادہ تر جو علاقے ہیں سندھ کے وہاں پر زیادہ بادل ہی ہیں، بارش بہت کم علاقوں میں ہوئی ہے، اور کل سے مزید جیسے کہ میں نے بتایا کہ اس کی شدت میں کافی حد تک کمی ہو جائے گی۔ تو یہ صورتحال ہوتی ہے کہ جس وقت بارشیں کم ہو جاتی ہیں، لیکن اگر پہلے سے کسی علاقے میں پانی کافی کھڑا ہوا ہے کسی علاقے میں، تو مزید تھوڑی سی جو بارش ہوتی ہے اس کا جو پانی ہوتا ہے وہ زیر زمین نہیں جا سکتا، اور وہ بھی پہلے سے کھڑے پانی میں اس میں اضافے کا باعث بنتا ہے۔ اچھا راشد صاحب، یہ بتائیں کہ اب سیٹرڈے کو تو سندھ سے بادل چلے جائیں گے اور ظاہر مسئلہ صاف بھی ہو جائے گا، تو بلوچستان کی کیا پوزیشن ہے آج؟ کیا پوزیشن ہے اور وہاں پہ کب تک بارش ہے؟ ذرا مجھے آپ سوال دہرائیے گا اپنا۔ جی، بلوچستان میں کیا آج صورتحال ہے اور کب تک وہاں بارش ہے؟ ہاں جی، بلوچستان کے جو شمال مشرقی علاقے ہیں وہاں پر ابھی بھی بادل موجود ہیں، وہاں آج بھی بارش متوقع ہے، لیکن کل سے وہاں پر اس کی شدت میں کمی ہو جائے گی، مکمل طور پر ختم نہیں ہوگی لیکن بادل وغیرہ موجود رہیں گے، اور اس کے بعد آنے والے دن ہیں اس میں
کافی حد تک موسم صاف رہے گا. کچھ علاقوں میں بادل رہیں گے لیکن بارش کا جو شدید بارش کا جو سلسلہ ہے وہ کافی حد تک کم ہو جائے گا. آج بھی ابھی جو کوئٹہ میں ہے سمنگلی کے مقام پر 50 ملی میٹر تک بارش آج دن میں ہو چکی ہے. اس کے علاوہ روڑی میں 2 ملی میٹر یعنی ہلکی بارش ہوئی ہے. اس کے علاوہ کوئٹہ میں 3 ملی میٹر بارش ہوئی ہے. تو اس طرح مختلف مقامات پہ جو بارش ہے اس کی شدت کم اور زیادہ ہے لیکن آنے والے دنوں میں مزید کم ہوتی ہے. اچھا، سندھ اور بلوچستان میں بارش ختم ہونے کے بعد ان کا رخ جو ہے وہ شمالی علاقہ جات میں، اور کب تک وہاں بارش ہوگی اور کتنی شدت کی بارش ہے؟ دیکھیں جو ملک کے شمالی علاقہ جاتے ہیں وہاں پر بارش کا سلسلہ جاری ہے، اور گزشتہ 24 گھنٹوں کے دوران بھی دیر میں 90 ملی میٹر بارش ریکارڈ کی گئی ہے، اور آج کے دن کے دوران بھی تقریباً 60 سے 70 ملی میٹر بارش ہو چکی ہے، اور بارش کا سلسلہ ابھی بھی جاری ہے. یہ جو بارش کا سلسلہ اگلے 24 گھنٹوں میں اس کی شدت زیادہ رہے گی. بالائی علاقوں میں، بالائی خیبر پختونخوا خاص طور پر ان علاقوں میں 48 گھنٹوں میں اس کی شدت کافی حد تک کم ہو جائے گی، لیکن بارش کا پھر بھی امکان رہے گا. جی راشد بلال صاحب، بہت شکریہ، آپ نے ہمیں ٹائم دیا. ناظرین، ہتے وٹھوں تا مختصر بریک بعد حاضر تھینداس. ناظرین ویلکم بیک. ناظرین ہن وقت اساں کے جوائن کयो ہے حسن عباس جको پانی ماہر ہے ماحولیات کے حوالے سے تمام گھنی مہارت رکھے تو. السلام علیکم حسن صاحب. جی وعلیکم السلام. حسن صاحب یہ بتائیں کہ حالیہ جو بارش ہے ملک میں، گو کہ لوگوں کے ساتھ تو بڑے مسائل ہیں، لیکن اتنی بڑی تعداد میں پانی آ گیا ہے، تو یہ ماحولیاتی اعتبار سے آپ اس کو کیسے دیکھتے ہیں؟ دیکھیے جی، ماحولیاتی اعتبار سے تو یہ اس سے زیادہ اچھی کوئی چیز نہیں ہو سکتی ہمارے لیے کہ ہمارے ملک میں اتنا زیادہ پانی آیا ہے، اور اس پانی کے جو شارٹ ٹرم نقصانات ہو رہے ہیں ان کی ہمیں فکر ضرور کرنی چاہیے، لیکن اس کا جو دیر پا فائدہ ہے وہ بہت زیادہ ہے. جتنی بارشیں اس وقت بلوچستان میں ہوئی ہیں، جس طرح سے ندی نالے وہاں پہ بکھرے ہیں، جس طرح سے وہاں پہاڑوں میں سے پانی گزرا ہے، ندی نالوں میں سے پانی گزرا ہے، اس نے وہاں کا جو واٹر ٹیبل ہے، جو زیر زمین پانی ہے، اس کو بہترین ریچارج کیا ہے. اور یہ قدرت کا نظام ہے، اور یہ لاکھوں سالوں سے چل رہا ہے اس خطے میں. اور یہاں پہ اس طرح کی بارشیں جو ہیں وہ انہونی نہیں ہیں، ہوتی ہیں تھوڑے تھوڑے فاصلے پہ ہوتی ہیں وقت میں، لیکن ہوتی ہیں. کبھی 100 سال میں اس طرح کی ایک بارش ہو جاتی ہے، کبھی 50 سال میں، کبھی 20 سال میں. اور یہ قدرت کا ایک سسٹم ہے جس نے اس خطے کو زندگی بخشی ہوئی ہے. اسی طرح سے جو پنجاب میں اور سندھ میں بارشیں ہوئی ہیں اس سے بھی ابھی تو ٹھیک ہے، جو لوگوں کو مسائل کا سامنا کرنا پڑ رہا ہے وہ پڑ رہا ہے، لیکن اس کے بعد جو آپ کا فارمر ہے اس کو بھی فائدہ ہوگا، جو آپ کا گروور ہے اس کو بھی فائدہ ہوگا، جو سٹی کا پلانر ہے اس کو بھی فائدہ ہوگا، جو لوگ گھروں میں جن کے کنویں لگے ہوئے ہیں، ٹیوب ویل لگے ہوئے ہیں، ان کو بھی فائدہ ہوگا. اور جو بہت بڑی ہم ایک کوشش کر رہے ہیں کافی سالوں سے کہ ہمارے ملک میں درخت زیادہ ہوں، نباتات زیادہ ہوں، ہریالی زیادہ آئے، وہ بھی اس بارش کے بعد جو ہے بہت زیادہ آئے گی. اور یہ قدرت کی طرف سے ایک بہت بڑی رحمت ہے. اگر یہ زحمت بنتی ہے تو صرف ہماری اپنی ناسمجھی کی وجہ سے بنتی ہے، تو یہ ان دا لانگ رن ہمارے لیے بہت اچھا ہوا ہے. جی اچھا حسن صاحب، یہ بتائیں کہ اب یہ جو پانی آ گیا ہے ایک فطری بھلا تو ہے ہی ہے، اس میں دو رائے نہیں ہے، لیکن اس پانی سے ہم فائدہ کیسے اٹھا سکتے ہیں؟ دیکھیے جی، ہم تو اس پانی سے انشاءاللہ فائدہ اٹھائیں گے، کیونکہ یہ قدرتی طور پہ ان جگہوں پہ جا کے ہمارے لیے جو ہے وہ اس نے اپنا ایک ایکولوجیکل سروس پرووائڈ کرنی شروع کر دی ہے، جس سے ہمیں خود بخود فائدہ ہوتا ہے. دیکھیں، اگر ہمارے جنگلات میں زیادہ درخت لگتے ہیں تو اس کا ہمیں فائدہ ہے، ہماری ہوا صاف ہو جاتی ہے.
اگر یہ میدانوں میں جہاں پہ چراگاہیں ہیں وہاں پہ یہ پانی جا کے گرا ہے تو وہاں پہ وہ گھاس پھوس جو ہے وہ زیادہ ہو گیا ہے، آپ کا جو وہاں پہ کیٹل ہے، بھیڑ بکری ہے، وہ زیادہ صحت مند ہوگا۔ اسی طرح سے جو زیر زمین پانی چلا گیا ہے جو ہم استعمال کرتے ہیں وہ ہمیں اس کا فائدہ دے گا۔ تو ایک تو یہ طریقہ ہے کہ پانی نے خود بخود ہمیں یہ فائدہ دینا ہی دینا ہے، ایسا نہیں ہے کہ بس اب اگر ہم نے کچھ نہیں کیا تو پانی کچھ نہیں کرے گا ہمارے لیے۔ پانی تو اپنے قدرتی راستے پہ آیا ہے اور وہ فائدہ دے گا ہی دے گا۔ دوسری چیز جو اس میں ہے فائدہ اٹھانے والی وہ یہ ہے کہ ہم لوگ نا تقریباً کو پچھلے 50-60 سال سے ہم نے کبھی اس چیز کے بارے میں اپنی پلاننگ میں اس چیز کی کوئی گنجائش رکھی نہیں ہے کہ ہم نے اپنے لوگوں کو تھوڑا سا ایجوکیٹ کرنا ہے کہ ان کو پتا ہو کہ فلڈز اور بارشوں کے جو موسم آتے ہیں اس میں انہوں نے اپنا کس طرح سے بچاؤ کرنا ہے پانی سے اور کس طرح سے انہوں نے اس پانی کا فائدہ اٹھانا ہے۔ اب ایک چھوٹی سی مثلاً مثال ہے کہ اگر تمام جو آپ کی ڈیولپمنٹس ہو رہی ہیں، سوسائٹیز بن رہی ہیں، ایون جو بنی ہوئی ہیں، جو لوگوں کے کچے گھر ہیں یا پکے گھر ہیں، ان کے بیچ میں اگر پانی کی نکاسی کا ایسا سسٹم کیا جائے کہ وہ پانی زمین میں جذب کرا دیا جائے، اور یہ پانی کو زمین میں جذب کرانا کوئی بہت بڑی راکٹ سائنس نہیں ہے۔ جس طرح سے ہمارے گاؤں میں وہ ایک کنواں بناتے ہیں یا ٹیوب ویل بناتے ہیں، پاکستان میں ہر جگہ پہ اتنی سی ٹیکنالوجی تو ہے، ہر جگہ پہ لوگ ٹیوب ویل لگا سکتے ہیں، ٹیوب ویل نہیں ہوتا تو وہ کھود کے کنواں بنا لیتے ہیں، یہ تو صدیوں پرانی ٹیکنالوجی ہے۔ اگر اتنا سا ایک کنواں بنا کے آپ اس کے بیچ میں صرف یہ بجری بھر دیں اور اس کے بعد میں اس کے اوپر بجری کے اوپر آپ ریت ڈال دیں اور اس کو تھوڑا اس طرح سے بنائیں کہ جو بارش کا پانی ہے وہ بہہ کے اس کے اوپر آ جائے، جیسے ہی وہ اس کے اوپر آئے گا تو وہ اس کے بیچ میں جائے گا اور بجری میں بھر جائے گا اور وہ بھرنے کے بعد اپنے پریشر سے زمین میں جذب ہو جائے گا۔ اس سے دو چیزیں ہوں گی، ایک تو یہ کہ آپ کا جو پانی جو آپ نے بارش کا اکٹھا کیا وہ اس نے آپ کے زیر زمین پانی میں شمولیت اختیار کر لی، اور وہ بعد میں جب آپ کنواں اور ٹیوب ویل سے لگائیں گے تو اس کا فائدہ ہوگا۔ دوسرا یہ کہ اگر یہ انٹرونشن اس طرح کی ہر سوسائٹی میں، ہر گھر کے اوپر، ہر پراپرٹی کے اوپر ہوئی ہو تو آپ کی جو فلڈ ویو بنتی ہے وہ بہت کم ہو جاتی ہے۔ یہ ٹیکنیک ہے جو اب پوری دنیا میں استعمال ہو رہی ہے، جس میں وہ کہتے ہیں کہ جو اسٹارم واٹر مینجمنٹ ہے وہ سورس کے اوپر ہونی چاہیے، جہاں پہ بارش کا قطرہ گرا ہے وہیں پہ اس کی مینجمنٹ شروع ہو جانی چاہیے۔ تو اس لیے یہ نہیں کہ اب وہ بارش ہو رہی ہے اور آخر میں جناب وہ دریا میں آ کے بند بنا ہوا ہے کہ جی جب دریا میں پہنچ کے سیلاب بنے گا تو ہمارا بند روک لے گا، نہیں، جہاں پہ پانی کا قطرہ گرا ہے وہیں پہ اس کی مینجمنٹ شروع ہو جانی چاہیے۔ یہ کچھ ایسی چیزیں جو سوسائٹی کے لیول کے اوپر، میونسپلٹی لیول کے اوپر، ہاؤس ہولڈ لیول کے اوپر ہم کر سکتے ہیں۔ تو یہ اب ہمیں ابھی یہ ایک بہت بڑا فائدہ ان بارشوں کا یہ ہے کہ انہوں نے ہمیں جھنجھوڑا ہے کہ اب ہم ٹھیک سوچنا شروع کریں، تو ٹھیک ہے۔ ہمیں اس چیز کا بھی فائدہ اٹھانا۔ حسن صاحب آپ درست فرما رہے ہیں۔ یہ بتائیے گا مسعود لوہار صاحب جو ماحولیاتی ماہر ہیں، ان کا یہ کہنا ہے کہ بڑی تعداد میں بارشیں ہوئی ہیں، اس مرتبہ ان کو یہ خدشہ ہے کہ دریائے سندھ اپنا رخ بھی تبدیل کر سکتا ہے، حالانکہ تقریباً 1 صدی ہو گئی ہے دریا نے کوئی اپنا رخ تبدیل نہیں کیا۔ اور دوسرا یہ کہ یہ جو کلاؤڈ بسٹ کا ہم ٹرم سن رہے تھے، بارشیں پہلے بھی ہوتی تھی لیکن پہلے یہ ٹرم استعمال نہیں ہوتا تھا، کیا ماحولیاتی بگاڑ کی وجہ سے یہ ہے یا یہ پہلے بھی ہوتا رہا ہے؟ دیکھیے کلاؤڈ برسٹ کی ٹرم جو ہے وہ بہت پرانی ہے، لیکن ابھی ہم شکریہ کرتے ہیں سوشل میڈیا کا اور باقی الیکٹرانک اور اس میڈیا کا جو ابھی بہت زیادہ جو ہے نا لوگوں کے پاس انفارمیشن آنی شروع ہو گئی ہے۔ کسی زمانے میں یہ ٹرم جو تھی کلاؤڈ برسٹ کی، یہ صرف جو میٹرولوجی کے لوگ تھے، جو سائنٹسٹ تھے، وہ یہ لوگ ٹرم استعمال کرتے تھے، لیکن اب بچے کی زبان پہ ہے۔ کلاؤڈ برسٹ کی جو ایک موٹی سی ڈیفینیشن ہے وہ یہ ہے کہ اگر 1 گھنٹے میں 4 انچ بارش ہو جائے نا تو اس کو کلاؤڈ برسٹ کہتے ہیں، یعنی بہت تھوڑے ٹائم میں بہت زیادہ بارش کا ہونا، وہ کلاؤڈ برسٹ ہوتا ہے۔ تو کلاؤڈ برسٹ کی پھر ٹرم کیونکہ لوگوں کو اس کی ٹیکنیکل ڈیفینیشن نہیں پتا، وہ جہاں پہ بھی بہت زیادہ تیز بارش ہوتی ہے کہتی ہے کہ کلاؤڈ برسٹ ہو گیا۔ کلاؤڈ برسٹ شاید ہوا ہو، مجھے نہیں پتا، لیکن بائی ڈیفینیشن 4 انچ سے زیادہ بارش اگر 1 گھنٹے میں ہو جائے تو اس کو ہم کلاؤڈ برسٹ کہتے ہیں۔ اچھا، اس بار بارش کوئی دریا کا رخ بھی چینج کر سکتا ہے انڈس کا، یا غیر معمولی برسات ہے ہم کوئی ایکسپیکٹ کر سکتے ہیں، کیا ہے؟ دیکھیے جی، جو اس چیز کو کہتے ہیں ریور ایولشن، اگر آپ کو یاد ہو تو 2010 کے جو سیلاب آئے تھے
اس میں دریائے سندھ اپنے کناروں سے باہر نکل گیا تھا اور بڑا لمبا اس نے چکر تقریباً 200 میل کا اس نے چکر لگایا تھا اور دوبارہ واپس اس میں آ گیا تھا، اپنے بیڈ میں آ گیا تھا. اور یہ جو پچھلی، اگر آپ دریا کی مارفالوجی کو آپ اسٹڈی کریں جو پچھلے 10-12 ہزار سال کی ہے، ریسنٹ ہولوسین پیریڈ کی، تو اس میں دریا نے کئی بار رخ بدلا ہے. اور ریسنٹ جو ریٹن ہسٹری ہے ہماری، اس میں یہ دریائے بیاس جو ہے یہ پہلے آ کے گرتا تھا دریائے راوی میں، اس نے رخ بدلا اور اس کو جو ہے دریائے ستلج نے کیپچر کر لیا، وہ دریائے ستلج میں جا کے گرنا شروع ہو گیا. ابھی بھی پنجاب میں، پاکستانی پنجاب میں دریائے بیاس کا جو ہے اولڈ بیٹ ہے، جس کو پتہ نہیں بڈھا راوی کہتے ہیں کہ کیا کہتے ہیں. تو یہ دریا جو ہے، یہ جو پلینز میں آپ کے پورا انڈس واٹر کا سسٹم ہے، یہ رخ بدلتا رہتا ہے. اس کا رخ بدلنا کوئی انہونی بات نہیں ہے. اس دریا کی عمر تقریباً 40 ملین سال ہے. تو 40 ملین سال میں 100 سال 200 سال کی کیا اہمیت ہے؟ وہ تو اس کی مطلب ہے کہ جیسے انسانی زندگی میں 2 سے 4 سیکنڈز کی کوئی اہمیت نہیں ہے، اس طرح دریا کی عمر میں یہ 200-300 سال کی کوئی اہمیت نہیں ہے. تو ہاں، یہ رخ بدل سکتا ہے اور اس کو رخ بدلنے کے لیے اس میں اتنی طاقت ہے، اس میں اتنی انرجی ہے، اسی لیے اس کو شیر دریا کہتے ہیں. اور ہم اسی لیے پہلے دن سے یہ بات کر رہے ہیں کہ دریا کو بہنے دو، دریا کے راستے میں مت آ کے کھڑے ہو، دریا کی عزت کرو، دریا کو بڑا مانو. ہم دریا سے چھوٹے ہیں، دریا ہم سے بڑا ہے. دریا کی مرضی کو چلنے دو، اپنی مرضی نہ اس کے اوپر مسلط کرو. ٹھیک ہے، آپ ڈیم بنا رہے ہیں، دریا کے ساتھ بند بنا دیتے ہیں، یہ کرتے تھے وہ کرتے تھے، لیکن پھر اگر دریا بفر گیا تو وہ پھر نہیں دیکھے گا کہ آپ کون تھے، آپ کو فائنینس کرنے والا کتنا پاورفل تھا، آپ کا حکم صادر فرمانے والا کتنا پاورفل تھا. دریا صرف یہ بتائے گا کہ تم سب چھوٹے ہو، میں بڑا ہوں. تو اس لیے ہمیں یہ چیزیں جو ہے نا، اس کو دھیان میں رکھنا چاہیے. اور دیکھیں، ایسا اب اتنا بڑا مسئلہ نہیں ہے کہ آج کی سائنس میں ہم بتا نہ سکیں کہ اگر دریا رخ بدلے گا تو کہاں سے بدلے گا اور کتنا پانی آنے کے بعد بدلے گا. آج آپ کے ہائیڈرولوجیکل ماڈل اس لیول پہ ہیں کہ آپ پورے اس کے ٹرین اور ٹوپوگرافی کو میپ کر کے اس کے بیچ میں ڈفرنٹ رین فالز کے اور فلڈ کے آپ ایونٹس کو سیمولیٹ کر سکتے ہیں اور آپ بتا سکتے ہیں کہ کہاں سے دریا رخ بدل سکتا ہے اور کہاں سے نہیں بدل سکتا. ٹھیک ہے پھر جہاں سے دریا رخ بدل سکتا ہے، ہمیں اس کے حساب سے اپنے آپ کو تیار کرنا چاہیے، نہ کہ دریا کے بیچ میں کاٹ پھینٹ شروع کر دیں، کیونکہ وہ بڑا خطرناک کام ہے. ٹھیک ہے، آپ نے بہت خوبصورت بات کی کہ دریا کو عزت سو. حسن عباس صاحب، بہت شکریہ، آپ نے ہمیں ٹائم دیا. ناظرین، ہتے وٹھوں دا مختصر بریک بعد حاضر تھینداسوں. ناظرین ویلکم بیک. ناظرین، ہن وقت اساں کے جوائن کیو ہے محمد اسلم مری صاحب، جو سندھ آبادیات بورڈ جو اڳواڻ ہے. السلام علیکم مری صاحب. وعلیکم السلام گور صاحب. مری صاحب، یہ ॿुधायो त सिंध में बरसाति जूं जेके तबाहियूं आहिनि، जिते माण्हुनि खे मुतासिर कयो आहे، माण्हुनि जूं फौतगियूं थी वियूं आहिनि، माण्हू बेघर थिया आहिनि، उते फसलुनि खे तमामु घणो नुक़सानु थियो आहे. ज़ाहिर आहे अक्सरियती जेका सिंध आहे उहा ज़राअत ते डिपेंड करे थी. इहो ॿुधाइजो त फसलुनि जी हिन वक़्तु छा सूरत हाल आहे. वो सब तव्हांजी वॾी महिरबानी. जून जी 20 तारीख़ खां वठी बरसातुनि जो सिलसिलो जेको न रुकिजी सघियो, हुनजे करे जेके पहिरियूं बरसातूं जुलाई में वसियूं, उन में एग्रीकल्चर खे तमामु घणो नुक़सानु थियो. उन में सिंध सरकार जेको आहे सो 55 अरब रुपयनि जो नुक़सान जो खातो लॻायो. उन खां पोइ जुलाई अगस्त में जेके 2 स्पेल बरसातुनि जा आया, उन में जेके थोरा घणा बचियल फसल हुआ उहे तमामु जो आहे जेके आहिनि उहे तबाह थी चुका, जंहिंमें काटन जो फसल मेजर क्रॉप आहे, ॿियो सारियुनि जो फसल. ऐं काटन जेको आहे सो असां वटि अॻे ई पाणी जी खोट जे करे 40 खां 45% घटि पोखी थी. ऐं जेको थोरो घणो पिकिंग जो टाइम असां वटि जुलाई में ईंदो आहे, पीक टाइम हूंदो आहे जुलाई जो. ऐं लोअर सिंध में थोरी घणी पिकिंग जुलाई वारे टाइम ते. अगस्त में जेके नौशेरो फिरज वारा जेके अपर सिंध वारा इलाइक़ा आहिनि उहे अची वेंदा आहिनि. इहे तमामु घणा 100% तबाह थी चुका. खजियनि जा बाग़ात जेके आहिनि उहे ख़तमु थी चुका. सारियुनि जा बेचारा माण्हुनि जा फसल बीठल हुआ, बेचारा हुआ जिनखे ॿ पाणी आया, उहे सभु तबाह थी विया आहिनि. भाॼियूं जेके बि आहिनि, बसर असांजो हब आहे मेन चंडोल यार हैदराबाद मीरपुर ख़ास, जेको बि बसर पोखियल हो 100% माण्हुनि जा उहे बसर जेके आहिनि बरसाति में छड़ी या ख़तमु थी विया. बसर जा ॿिज जेके आहिनि उहे ख़तमु थी विया. टमाटे जो जेको फसल आहे मीरपुर ख़ास, इहो जेको बदीन वारो बेल्ट आहे,
वो ख़त्म थी चुको आहे। उन खां अलावा मिर्च ॿियूं जेके बि भाॼियूं आहिनि सभु मुतासिर थी वियूं आहिनि। कमंदो आहे, केले जा फसल, ज़रायत खे तमामु घणो नुक़सानु थियो आहे। उनमें सिर्फ़ु ज़मींदार न बल्कि हारी तबिको ऐं उन सां लाॻापियल जेके बि मज़दूर आहे सभु मुतासिर थियो आहे इन बरसातनि जे करे। अच्छा मरी साहब, इहो ॿुधायो त वोणनि जो जीअं फसल लहणु शुरू थियो त बरसातूं थियूं, वोणनि जी जेका चूंडाई आहे उहा केतिरा % थी जो आबादगार घटि में घटि उनजो ख़र्चु निकिले या हारी जो कुझु न कुझु उनजो मदाउ थी सघे? का जेका पहिरीं चूंडाई हुई उनजी उन में को केतिरे हद ताईं उहा थी? लोअर सिंध में जेका आहे सा उहा फुटे जी ॿ टे चूंडायूं थी चुकियूं हुयूं। थोरो घणो जेको आहे सो असीं चई सघूं था त भला उते ख़र्च निकिता शुरू में जेके रेट मिलिया। बाद में जेके जुलाई में बरसातूं वसियूं असांखे रेट न मिलिया। 4,000 रुपए ताईं जेको 9,000, 10,000, 11,000 फुटी वञण वारी उहो असांखे 4,000 खां वठी 4,500 ताईं फुटी जो रेट मिलियो। उन में को ख़र्च कोन निकितो, जंहिंमें 600 खां 700 रुपया जेका आहे सा उहा चूंडाई भरींदा हुआसीं। मज़दूरनि खे जेको चूंडींदा आहिनि उहा चूंडाई भरींदा हुआसीं, असांजो ख़र्चु न निकितो। उन खां अलावा सागर डिस्ट्रिक्ट मेन जेको डिस्ट्रिक्ट आहे काटन जे हवाले सां नवाबशाह जो नौशेरो फेरोज़, सागर ज़िलो जेको आहे सो उहो तमामु घणो बरसातनि सबबु मुतासिर थियो आहे जून जे आख़िर में ऐं जुलाई जो पूरो महीनो। काटन में को बि ख़र्च न निकिरी सघियो आहे। 5-10% इलाइक़ा अहिड़ा हुआ जेके आगाता हुआ जिन जी मार्च जी पुखी, फेबरवरी जी पुखी, उते थोरा घणा ख़र्च लहण जा असीं चई सघूं था भला उते थोरी घणी फुटी निकिती 10 खां 15 मन। बाक़ी इहो जेको नौशेरो फेरोज़ वारो इलाइक़ो आहे, नवाबशाह ज़िलो आहे, सांगड़ आहे, खैरपुर आहे, इहे जेके इलाइक़ा आहिनि, दादू आहे, उते जेको आहे सो मुकमल काटन जी हिकिड़ी पिकिंग बि कोन थी आहे, हिकिड़ी चूंडाई बि न करे सघिया आहिनि। उहो 100% काटन उते तबाह थी चुको आहे। सारियुनि जो फसल जेको आहे सो आबादगारनि जो साल में हिकिड़ो फसल हूंदो आहे सारियुनि जो, उहो तबाह थी चुको आहे। सिर्फ़ु ज़रायत तबाह कोन थी आहे, ज़रायत सां लाॻापियल जेके बि काटन जूं फैक्ट्रियूं आहिनि ऐं ॿिया जेके बि पेस्टिसाइड कंपनियूं, इंडस्ट्री आहे, ॿिया थिया, उहे सभु मुतासिर थिया आहिनि। मुल्क जी मईशत खे जेको आहे सो असीं चऊं था ज़रायत जो वॾो हिकिड़ो रोल हूंदो आहे। मुल्क जी मईशत खे तमामु घणो नुक़सानु थींदो। पहिरीं जेके 9 ज़िला आफ़तज़दा करार ॾिना विया उनमें कुझु देर हुयूं, कुझु तहलका हुआ, पर हिन वक़्तु 23 खां 24 ज़िला जेके आहिनि उहे तमामु घणा ज़रायत मुतासिर थिया आहिनि। अच्छा मरी साहब, इहो ॿुधायो जीअं खजीअ जो फसल आहे उहो मुकमल तबाह थी वियो, ईअं ॿिया बि फसल अहिड़ा आहिनि जेको मुकमल तबाह थिया हुजनि? ॾिसो, खजीअ जो फसल मुकमल तबाह थी वियो आहे। काटन जी फसल ऐं सारी जो फसल त लथो ई न आहे। हिन वक़्तु जिन बेल्ट में सारी जो फसल बीठो आहे उनखां बरसाति जो पाणी हिकिड़ो त मुतासिर करे पियो ऐं तमामु घणो आहे। ॿियो जेके सिम नाला आहिनि, जेके बि असांजे ड्रेनेज आहिनि, उन्हनि जी सफ़ाई न थियण जे करे उहे सिम नाला जेके आहिनि उहे पाणी छॾण जे बजाए उहे फसलनि खे ॿोड़नि पिया। हिन वक़्तु बि जेके बि असांजा पुराणा कुदरती लंघ आहिनि, जंहिंमें एलबीटी आहे, पिथोरो आहे, हाथुरो आहे, नारो ढोरो आहे, पुराणा, इहे सभु हिन वक़्तु जेको आहे सो पंहिंजो ॻोठनि खे बि ॿोड़नि पिया। पर जेके बीठल फसल आहे माण्हुनि जो ऐं सारियुनि में 3-3 फुट, 2-2 फुट, 4-4 फुट जेको आहे सो उन्हनि में बीठो आहे, इहो तमामु घणो मुतासिर थियो आहे। सारी मुतासिर थी आहे। भाॼियूं जेके आहिनि ऐं उनमें बसर जेको 100% मुतासिर थियो आहे, टमाटो मुतासिर थियो आहे, मिर्च तबाह थी विया ऐं जेके बि भाॼियूं आहिनि सभु मुतासिर थी वियूं आहिनि। इहे असीं चई सघूं था इहे जेके बि पंहिंजो फसल आहिनि इहे मुतासिर थिया आहिनि, जंहिंमें काटन, सारी, भाॼियूं, खजी, बसर, टमाटा, इहे सभु मुतासिर थिया आहिनि। मरी साहब, जेतोणीकि बरसाति तमामु घणी हुई पर कुझु एहतियात करे इन नुक़सान खे घटाए सघिजे पियो त जीअं पाणी जो निकाल कयो वञे या कुझु अहिड़ा एहतियाती उपाउ वरिता वञनि, गवर्नमेंट एक्टिव थिया, गवर्नमेंट आबादगारनि जी मदद करे त नुक़सान खे कंहिं हद ताईं घटाए सघियो पए? बिल्कुलु गौर साहब, तव्हांजी इहा ॻाल्हि 100% दुरुस्त आहे। हिनखे पंहिंजो असां 2011 खां बि न सिखियासीं। जेका महाबोध पंहिंजो बरसातूं जेके वसियूं उन में असांखे एलबीओ जी ॿोड़ियो। 2020 में मीरपुर ख़ासि ऐं दबीन खे एलबीओ जी ॿोड़ियो। उन्हनि जी सफ़ाई न थियण जे करे उन ते कब्ज़ा जेके आहिनि उहे तमामु घणा थी विया, रोड रस्ता ठही विया, उन्हनि ते अहिड़ियूं अहिड़ियूं मोरियूं ठाहियूं जंहिंमां 2 फुट बि पाणी 3 फुट बि क्रॉस न करे सघे। हिन वक़्तु में जेको बदीन मीरपुर ख़ासि सांगर ज़िले खे ॿोड़े पियो इहो एलबीओ जी ऐं ॿियो जेको ॿिया जेके बि लंघ आहिनि उन्हनि ते कब्ज़ा थियनि आहिनि। उहे जेके बि सिम नाला आहिनि उहे सभु जेको आहे सो उन्हनि ॻोठनि खे हिन वक़्तु बरसातूं कोन्हनि। हींअर पंहिंजो नारा केनाल साले पट वटां 2 खां 3 कट 62 शख़्सियतनि हणाया आहिनि। जेको बि बरसाति वारो निकाल पार्टी आहे, नारा केनाल सखर मां बंदि आहे, पर हिन वक़्तु बि जेको आहे सो नारा केनाल में 8 खां 10,000 क्यूसेक पाणी नेकाल वारो उहो सभु अचे पियो ऐं उहो जेके बि
पंहिंजा NPO थी या जेके ॿिया अस्पताल आहिनि उन्हनि में छोड़ कयो थो वञे, उहो अॻियां हली ऐं ॻोठनि खे का ॿोड़नि इलाइक़नि खे इलाइक़ा ऐं ॿिया फसल जीअं जा बाग आहिनि मीरपुर ख़ासि बिगड़ी वारे पासे जुदी वारे पासे उन्हनि खे इहे NPO थी ऐं इहे जेके सिमनाला में उहे ॿोड़नि पिया। असां वटि को निज़ाम कोन्हे, असां 2011 मां न सिखी सघियासीं, 2020 में थी आहे हालत इन्हनि सिमनालनि जे करे असां उन्हनि मां सबक़ु हासिल न कयो। इहो जेको आहे बरसाति हिकिड़ो कुदरत बरसातूं वसणियूं आहिनि, मूनसून जो सीज़न असांखे अॻुवाट ख़बर पवंदी आहे। असां वटि टेक्नोलॉजी आहे, असीं 15-20 ॾींहं अॻे प्रिडिक्शन करे सघूं था त बाबा हिन टाइम आहे बरसातनि जो। असां उन्हनि शयुनि जो इंतज़ाम नथा करे सघूं, असां का बि तयारी कोन कई आहे सिमनालनि जी। असां हमेशह रड़ कई आहे सिमनालनि जी सफ़ाई करियो, जंहिंमें भाई खां ढोरो आहे, लोहाणो आहे, पुराणा नारो ढोरो आहे, हाकुरो आहे, पिथोरो आहे, NPO जी आहे। सफ़ाई किथे बि बंदनि ते को बि कमकार न थियो आहे सिवाइ कब्ज़नि ते। कब्ज़ा थिया आहिनि, रोड ठहिया आहिनि ऐं उन्हनि खे जेको आहे सो उन्हनि इन्हनि सां अहिड़ी हालत कई वई आहे, उन्हनि जा जेके बि लंघ आहिनि उहे सभु बंदि कया विया आहिनि। हाणे उहे वरी असांखे ॿोड़नि पिया। अच्छा मरी साहब, ॾिठो इहो वियो आहे त बरसाति पवंदी आहे, फसल तबाह थी वेंदा आहिनि ऐं उनखां पोइ नए फसल पोखण लाइ पाणी न हूंदो आहे। त हीअ एॾी वॾी जेको बरसाति आहे, पाणी जमा थियो आहे, त इनखे प्रिज़र्व करण जे हवाले सां ज़ाहिर आहे हाणे असां हिन वक़्तु 75 साल खां वधीक पाकिस्तान जी उमिरि आहे, त गवर्नमेंट का अहिड़ी रिथा का अहिड़ो प्रोजेक्ट न कयो आहे त मींहुं वसे हेॾे वॾे तादाद में जॾहिं पाणी अचे थो त उहो पाणी नुक़सान जो सबबु न थिए पर उनखे प्रिज़र्व कयो वञे। असां वटि कुझु जेके प्रोजेक्ट्स हुआ उहे असां उन्हनि ते कमु न करे सघियासीं। पंजाब घणो कुझु कयो आहे असांजे निस्बत, असांजे भेट में। बसि असांजो तव्हां हालत ॾिसो, चोटियारी डैम जी हालत ॾिसो, मंछर हींअर माण्हुनि खे ॿोड़े पियो, मंछर में तमामु घणो पाणी गॾु थी चुको आहे। कीज जेको आहे सो अलाह जी महिरबानी सां उहो भरिजी वियो आहे, पर असां वटि को निज़ाम कोन्हे। थोरी जेका 50 मिलीमीटर बरसाति आहे, आम जाम नॉर्मल खां बि घटि बरसाति आहे सम्झा त उहा बि असांखे ॿोड़े थी। असां वटि जेको पाणी जो ज़ख़ीरो करणो आहे या अहिड़ी का बि शइ, अहिड़ी का बि टेक्नोलॉजी कोन हूंदी आहे ऐं रहंदो असांखे जेके बरसातूं आहिनि उहो ॿोड़े थींदो। असां वटि को निज़ाम जेको आहे सो उहो सही न थियो आहे। असां हर साल पोइते था वञूं, दुनिया असां खां अॻियां थींदी थी वञे। असां ज़राए जे हवाले सां हर जेके शयूं आहिनि, हाणे जेके बि ज़मीनूं आहिनि, जिन ज़मीननि में सिमनालनि जो जेको खारो पाणी वियो आहे, उन्हनि ज़मीननि में 2 खां 3 साल का बि आबादी कोन थी सघंदी। यादि रखिजो, मीरपुर ख़ासि ज़िलो, बदीन ज़िलो 2011 खां वठी 2016-17 ताईं इन्हनि ज़मीनदारनि लोड़ियो आहे हिन सिमनाले जे खारे पाणी जे करे। उन पासे जेको बि सिमनाला लुड़िया, उन खारे पाणी जे करे माण्हू जी ज़मीनूं अञा ताईं गैराबाद हुयूं। वरी ही जेके बरसातूं वसियूं आहिनि उन्हनि सिमनालनि वरी जेको उतां पाणी उथलणु शुरू कयो आहे। ऐं हाणे जेको आहे सो असां वटि को बि निज़ाम कोन्हे। असां रहंदो इंफ्रास्ट्रक्चर खे तबाह करण जे चकर में आहियूं। जेको बि छंडणूं आहिनि सभु जेको आहे असां बंदि करे छॾियो। रोड़ी केनाल जो मेन छंडणो उहो दरिया में डायरेक्ट जेको आहे सो मथे मां उहो वञे पियो, पर उहो बि छंडण जा दरवाज़ा खोली न सघिया। रोड़ी केनाल में केतिरो पाणी आयो पिए जेको असां पाणी न छंॾाए सघे। हीअं तेल वारे आबादगारनि खे ॿोड़े पियो, जेको अॻे सुका हुआ, जेको सोक जे करे अॻे जेके बर्बाद थिया, हाणे उहो ॿोड़ जे करे बर्बाद पिया थियनि। नसीर केनाल जेको रोड़ी केनाल मां वहे पियो, उन ते घारा लॻाइनि, ॻोठ ॿुॾा आहिनि, जेके थोरा घणा बीठल फसल हुआ उहो ॿुॾा आहिनि। रोड़ी केनाल आबादगारनि खे हिन वक़्तु ॿोड़े पियो। नारा केनाल जेको आहे सो सखर बैराज मां बंदि आहे, रोड़ी बि बंदि आहे, सभु तमामु 14 केनाल बंदि आहिनि। पर उन्हनि 14 केनालनि जा जेके आबादगार तेल जा आहिनि उहे चवनि था असांखे इहे वाह ॿोड़नि पिया आहिनि। नानकाणे मां जेको राइस केनाल आहे उहो बि जेको आहे सो हिन वक़्तु आबादगारनि खे ॿोड़े पियो। जेके बि वाह आहिनि इन्हनि खे को बि छंडण जो को स्केपेज को सिस्टम जेके आहिनि उहे हथ सां असां तबाह करे छॾिया आहिनि। उनजा दरवाज़ा नथा खोलनि ऐं उन्हनि ते कब्ज़ा जेके आहिनि उहे असां कया आहिनि ऐं असां को बि सिस्टम ठाहे न सघियासीं। जेके ठहियल हुआ उहे ठाहे न सघियासीं, रहंदो असां उन्हनि खे बिगाड़ियो आहे। इन जे करे अॼु असां जेको आहे सो नुक़सानु भोॻियूं पिया। मरी साहब, इहो ॿुधायो त जॾहिं का आफ़त ईंदी आहे त मुख़्तलिफ़ एक्सपेक्ट्स में गवर्नमेंट रिलीफ ॾींदी आहे। जीअं बेनज़ीर इनकम सपोर्ट जो ग़रीबनि लाइ 25,000 जो ऐलान कयो वियो आहे, ईअं ई खेमा ॾिना पिया वञनि या मुख़्तलिफ़ ऐलान कया पिया वञनि। कंहिं हद ताईं रिलीफ गवर्नमेंट ॾियण जी कोशिशि बि कंदी आहे, निजी सेक्टर आहे, पर आबादगारनि जो जेको हेॾो नुक़सानु थियो आहे त इन जो नुक़सान जो पूराओ कीअं थींदो, उन्हनि खे रिलीफ कीअं मिलंदो, उन्हनि जो छा थींदो? तमामु सुठो सवाल तव्हां कयो। आबादगारनि खे हाणे ब्लैकमेलिंग कंदा। हाणे जेको यूरिया फाण आहे, ॿिज आहे कणिक जो, उहो महांगो थींदो। हाणे जेको पेस्टिसाइड कंपनियूं आहिनि ऐं उन खां अलावा भाण जा जेके फर्टिलाइज़र कंपनियूं उहे हाणे जेके बि जेके ढलूं आहिनि पंहिंजो अभियान उहो तमामु आबादगारनि खां छिके वठंदा जिन जा फसल मिलियल आहिनि। पर बजाए जो रिलीफ ॾियण जे हिन वक़्तु बि जेको आहे सो अॻे बि पंहिंजो एग्रीकल्चर इमरजेंसी प्रोग्राम उहो अञा रोलण जो शिकार आहे। किसान कार्ड जो हिकिड़ो
रोशो ठाहे सरसाल खां वठी ख़रीद गुज़री वियो, रबी गुज़री वियो, हाणे ही ख़रीद गुज़री वियो, रुगो फार्म भरण जे चकर में आबादगार वीचारा दरबदर थी विया। आबादगार खे को बि रिलीफ अॼु ताईं न मिलियो, कॾहिं DAP ते सब्सिडी न मिलियो आहे, कॾहिं असांखे कणिक जी पोखाई लाइ 2011 खां पोइ असांखे ॿिज न मिली सघियो। हिन वक़्त बि जेकॾहिं असीं गुज़ारिश करियूं था सरकार खां त असांखे बराए महिरबानी जेके असांजी ज़मीन में पाणी बीठो आहे ऐं दुआ कंदासीं त इहो पाणी सुके त जीअं असां कणिक पोखे सघूं। 4 महीना इहो पाणी बीठल हूंदो, कणिक जो ॿिज जेको आहे सो उहो असांखे फराहम कयो वञे, असांखे ढलूं न सिर्फ़ु बल्कि हींअर बि ट्यूबवेलनि जा जेके बिल आहिनि बिजली जा उन्हनि में फ्यूल एडजस्टमेंट प्राइम मिनिस्टर त ऐलान करे छॾियो आहे त उहो उनजी छूट ॾिनी पई वञे, पर हींअर बि आबादगार फ्यूल एडजस्टमेंट जेको आहे सो उहो भरनि पिया। अॼु बि आबादगारनि में काफ़ी फ़ोनूं आयूं त असांखे जेको आहे सो फ्यूल एडजस्टमेंट जेको आहे सो बिल 5,000 7,000 पियो अचे, पर फ्यूल एडजस्टमेंट में उते 20,000 रुपया लॻी थो अचे। उहो अॼु बि आबादगार भरे पियो। आबादगारनि खे अॼु ताईं को बि रिलीफ न मिलियो आहे, न को इहो मज़ाक आबादगारनि सां हमेशह कयो वेंदो आहे किसान कार्ड एग्रीकल्चर खे असां जेको आहे सो हथी ॾींदासीं, असां हीअ कंदासीं, पर उन में जेके सरकारी कामूर आहिनि उन्हनि खे फ़ाइदो ज़रूरु थींदो आहे, पर उहा शइ आबादगारनि ताईं न वेंदी आहे। आबादगारनि खे कॾहिं बि रिलीफ न मिलियो आहे। हींअर में जेको आहे सो 20 खां 25,000 रुपया बेनज़ीर इनकम सपोर्ट वारनि खे उहे मिलंदा, बाक़ी आबादगारनि खे हारियुनि खे मज़दूरनि खे का बि रिलीफ जो इम्कान कोन्हे। ठीकु आहे। मोहम्मद असलम मरी साहिबु सिंध आबादगार बोर्ड जो अॻुवाण, तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां असांखे टाइम ॾिनो। नाज़रीन, ही शो तव्हां ॾिठो। ईंदड़ राजधानी टाइम में कंहिं नए मौज़ू सां गॾु हाज़िर थींदासूं। पंहिंजे मेज़बान गोहर गांगरो खे इजाज़त ॾींदा। अल्लाह हाफ़िज़।